मेहरबानों कुरैशी साहबा को कहना चाहिए इनकी क्या औकात है, ये कौन है हमारे मुल्क में डिस्कस करने वाले। इसका प्रोब 2008 से शुरू होना चाहिए, सिर्फ इंतखाबात का भी नहीं होना चाहिए, पहले का भी होना चाहिए। ये जो दरखास्त लेकर तहरीक इंसाफ सुप्रीम कोर्ट के पास गई है कि जुडिशियल कमीशन बन जाए, आपके लिए भी ये काबिल कबूल होगा क्योंकि धांधली के हवाले से तहफ़्फ़ुज़ात आपके भी हैं, बिलखुसूस कराची में और भी जगहों पर। तो ये बताइए कि आप भी इसका फरीक बन सकते हैं कि ये ठीक है जी, एक जुडिशियल कमीशन बने और उसी से सारी चीजें क्लियर हो जाएंगी। देखिए, पहली बात तो ये कि ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान के रिपोर्ट में मेरे ख्याल के NA 242 का धांधली का जिक्र मौजूद है और तमाम शवाहिद के साथ जो मेरे इलेक्शन कमीशन को भी दी है और सिंध हाई कोर्ट को भी दी है। अब दूसरी बात ये कि जो समर बिलोर साहबा फरमा रही है 2008 से या उसके बाद से, तो मैं ये समझ रहा हूँ कि ये तो वो कहता है ना कि फिर वो तफ्तीश ना होने वाली बात है, वो पंजाबी में क्या कहते हैं, ना होने वाली गाल है। क्योंकि अब जब एक मुद्दा है तो उसी को कर ले, ये तो फिर अगला वो उठ जाएगा, बोला नहीं 1947 से ले ले, तो ये बात एक अलग है। लेकिन मुझे बड़ी हैरत है, दूसरे चैनल पे भी इस वक्त आनिया रो रहा होगा, ज़ैन कुरैशी साहब, मेहरबानू कुरैशी साहब के भाई मेरे साथ है, ये दोनों बहन भाई अमेरिकन इजरायली कमेटी के रिपोर्ट को बड़ी संजीदगी से, बड़ी बारीकी से और बड़ी दिलचस्पी से इसको देख रहे हैं। ये वही तहरीक इंसाफ के लोग हैं जो अमेरिका, हमारा होता कौन है हमारे मुल्क में मुदाखलत करने वाला। आज अमेरिका की एक ज़िली कमेटी, जिसके हमारे यहाँ पता नहीं रोज कमेटियां भी होती है, इजलास भी होती है, ना उनकी कोई रिपोर्ट मानता भी नहीं है, आज ये PTI के दोनों बहन भाई इतनी संजीदगी से और इतनी दिलचस्पी से और इतनी हमदर्दी से इनको देख रहे। और फिर डोनाल्ड लू का बयान तो आ गया, उसने बोला ये सरासर झूठ है, फ्रॉड है। और फिर उसके साथ साथ उन्हें ये नहीं कहा, उसने ये कहा कि मैं 1931 साल पहले मैं यहाँ जूनियर ऑफिसर रह चुका हूँ और वो पाकिस्तान के पॉलिटिक्स के, उससे माशी पॉलिसी से, दहशतगर्दी से, सियासी वर्कर के साथ NP के कितने लोगों की जाने गई है, पीपल्स पार्टी के कितने वर्कर जाले शहीद हुए, हमारी कायद बेनजीर भुट्टो को हमसे अलग कर दिए। इसने ये सारा वन बाय वन जिक्र तो नहीं किया, उसने ये कहा कि पाकिस्तान को बड़ा नुकसान हुआ है अफगान जंग से और यहाँ पे लगभग 80,000 से ज्यादा जाने जाई हुई है अफगानिस्तान के जंग की वजह से। तो उसने एक साइड नहीं बताया, उसने पूरा का पूरा पाकिस्तान की सूरत-ए-हाल उसके सामने रखी। अच्छा, अब अगर थोड़ी देर के लिए सोच भी ले, अगर थोड़ी देर की सोच ले, क्या आप इस कमेटी को गैर अहम समझ रहे हैं? आप ये कह रहे हैं कि ऐसी कमेटियां तो रोज होती हैं, तो आप समझ रहे हैं कि ये कोई अहमियत का हामिल कमेटी नहीं हो रही इस वक्त? मैं तो कोई ऐसे तो नहीं समझता इनको। मैं तो कहता हूं मुझसे पहले मेहरबानों कुरैशी साहबा को कहना चाहिए इनकी क्या औकात है, ये कौन है हमारे मुल्क में डिस्कस करने वाले, जो ये माजी में कहते थे ना हमारे मुल्क में साइफर है, मुदाखलत है। अब ये तो बिल्कुल Let me stop you right there. मैं बताती हूँ कि मैं और मेरे भाई इतनी दिलचस्पी से इस कांग्रेशनल कमेटी को क्यों सुन रहे हैं, क्योंकि यही वो आपके माई बाप हैं कि जिनके कहने पे ना सिर्फ आपने हमारी हुकूमत को रुखसत किया और साजिश की, और मैं फिर भी कहूंगी कि ये ऐसे ही हुआ, मगर इन्हीं की वजह से, इन्हीं के एक खत की वजह से मेरे वालिद के ऊपर सजाए मौत का मुकदमा चला, मेरे लीडर इमरान खान के ऊपर सजाए मौत का मुकदमा चला, और आज उन दोनों को 10 साल नहीं असल में उनकी बात अगर मुकम्मल हो जाती है, उनकी बात मुकम्मल हो जाएगा, सॉरी, उन्होंने बहुत बहुत बात हो गई, वो तनकीद बला तनकीद कर रहे हैं और यही है ना, ये आगे इन्हीं के पास जाते हैं। तो हम तो इसीलिए देख रहे हैं कि इनके माई बाप क्या बोल रहे हैं, क्योंकि जब माई बाप बोलेंगे तो शायद फिर इन्हें भी फर्क पड़ेगा, अदरवाइज तो ये ढिठाई से चिपके हुए बैठे हैं मैंडेट के बगैर सीटों को। सही है, नहीं लेकिन चले उसमें आप जो कह रहे हैं ना काज़िम मंदोखैल साहब की ये इतनी दिलचस्पी से क्यों देख रहे हैं, इसलिए कि ये साइफर का मामला है और उनके वालिद को, ज़ैन के या महर के वालिद को 10 साल की सजा हुई है साइफर में और उनका मुकदमा चल रहा है, उनकी अपीलें चल रही हैं और वो ये मामला, इसलिए शायद अगर आपका कोई करीबी रिश्तेदार, बहन भाई, वालिद कोई होता खुदा ना खास्ता इस तरह से, तो वो भी इसको इतनी ही दिलचस्पी से देख रहा होता जितना ये देख रहे हैं। ये उनका जवाब है। अच्छा ठीक है, चलो आपने उनकी जगह पे जवाब दे दिया है। अब मुझे एक बात बताओ, तो ये वही लोग हैं जो अमेरिका पाकिस्तान में मुदाखलत कर रहे हैं, चिट्ठी लगा दी है, ये वही लोग हैं। आज अपने सर पे पड़ी है तो उनका सहारा ले रहे हैं और फिर उसको भी छोड़िए। ये जो इमरान खान साहब अमेरिका गए ट्रम्प से मिलने के लिए, वापसी पे आए, इन सब वो वजीरों ने इनको हार पहना है और जाके उन्होंने कश्मीर को जो है ना वो झोली में डाल दिया इंडिया को। वो क्या था?
وہ مائی باپ نہیں تھا؟ وہ کیا تھا؟ اس کو مائی باپ نہیں کہ کیا کہیں گے؟ ان کو کیا ان کے پاؤں پڑنے نہیں کہتے؟ ان کی ڈائریکشن نہیں کہیں گے؟ ان کو کیا لفظ میں دوں؟ وہ ڈکٹیشن نہیں کہیں گے؟ کیا الفاظ میں دوں؟ سوال یہ ہے کہ یو ٹرن کے یہ ماسٹر ہے، جہاں ان کو اچھا لگے وہ ٹھیک ہے، جہاں ان کا برا لگے وہ کسی اور کے سر پہ ڈالے، یہ تو ان کی سیاست ہے۔ وہ خدا کا واسطہ اس ملک پہ رحم کھا لے، آپ کے کیسز کی آپ کے عدالتوں سے ہوگا۔ ہمارے ویسے مندوخیل صاحب، آپ کو یہ جو کمیٹی ہوئی ہے یا اس کمیٹی میں کے جو کانٹینٹ ہے، جو ابھی ڈونلڈ لو کا جو کانٹینٹ سامنے آیا ان کے بیانات کا، اس میں سے ڈس ایگریمنٹ کس بات پر ہے؟ کہ ان کا مینڈیٹ جعلی ہے، یہ صاف ظاہر ہو رہا ہے۔ مندوخیل صاحب دیکھیے، اس سے ڈس ایگریمنٹ اس بات پہ ہے، جو پی ٹی آئی والے روز ٹی وی پہ آ کے جھوٹ بولتے تھے کہ سائفر آ گیا، سازش ہے، وہ تو اس کمیٹی کے سامنے ایک ذمہ دار آدمی نے کہہ دیا جھوٹ ہے۔ اب آپ مجھے بتا دوں کہ ان کا یہ جھوٹ اچھا سائفر نہیں آیا، ایک سیکنڈ، سائفر نہیں آیا، نہیں تھا۔ یہ بہت سنگین نوعیت کے الزامات ہے قادر مندوخیل صاحب، یہ جو لگائے جا رہے ہیں، اور خود حکومت کے لوگ لگا رہے ہیں۔ رانا ثناء اللہ صاحب بھی کچھ باتیں اس نوعیت کی کر چکے ہیں اس سے پہلے۔ تو انتخابات کی شفافیت پر بہت سارے سوالات تو پہلے سے اٹھے ہوئے ہیں اور اب مزید اٹھ گئے ہیں، تو کیا حل ہے اس کا؟ دیکھیں، جیسے میاں لطیف صاحب کا خدشات ہے یا اس کی شکوے ہے، اس طرح میرے حلقے کے آپ پاکستان کا ہر اس شخص سے جو ٹی وی دیکھتا ان سے پوچھے کہ مصطفیٰ کمال صاحب کیسے جیتے، اور الیکشن سے پہلے بتاتے تھے کہ یہ جیتا ہوا ہے۔ اور میرے پاس جو 25 سے 30 ہزار ووٹ اس وقت بھی میرے سامنے پڑے ہوئے ہیں، اور الیکشن کمیشن میں نے کیس کی ہے، سندھ ہائی کورٹ میں کیا ہے، وہ ایک الگ سوال ہے، اور ہیومن رائٹس کمیشن آف پاکستان نے بھی اپنی رپورٹ میں میرے حلقے کے ذکر کیا ہے دانلی کے حوالے سے۔ اچھا، اب آپ آئیے پی ٹی آئی کی طرف۔ ایک تو چلو یہ امریکن ورژن اپنی جگہ پہ، یہ انہوں نے جو پٹیشن داخل کی ہے کہ اس کی تحقیق کی جائے، کیا اس پٹیشن میں نے تو نہیں پڑھا، آپ نے پڑھا یا میری بہن نے کسی نے پڑھا ہے کہ اس میں یہ لکھا ہوا ہے کہ جو کمیشن فیصلہ کرے گا میں منظور ہے؟ اس بات کی گارنٹی ہے؟ یا پھر جو کمیشن کے لوگ، جو چیف جسٹس نام اپوائنٹ کرے، ایک چیز یہ کہہ رہا تھا کہ یہ جو کمیشن لے کر جانے کا مطلب، ہی از جسٹ ریپیٹنگ ہمسیلف۔ ایک منٹ دیجیے گا، بات مکمل کر لیں، میں پھر آپ کے پاس آتا ہوں۔ جو پٹیشن انہوں نے داخل کی ہے، اور اس پٹیشن کے اس میں اگر کوئی کمیشن بنتا ہے اور کمیشن کی کوئی فائنڈنگ یا رپورٹ آ جاتا ہے تو میری بہن اور ان کی پارٹی اس کو ایکسپٹ کرے گی یا ان کو منظور کرے گی کہ نہیں کرے گی؟ ان کے اگینسٹ ہو تو بالکل، ہی از جسٹ ریپیٹنگ ہمسیلف۔ ایک منٹ دیجیے گا، بات مکمل کر لیں، میں پھر آپ کے پاس آتا ہوں۔ جو پٹیشن انہوں نے داخل کی ہے، اور اس پٹیشن کے اس میں اگر کوئی کمیشن بنتا ہے اور کمیشن کی کوئی فائنڈنگ یا رپورٹ آ جاتا ہے تو میری بہن اور ان کی پارٹی اس کو ایکسپٹ کرے گی یا ان کو منظور کرے گی کہ نہیں کرے گی؟ ان کے اگینسٹ ہو تو بالکل ٹھیک ہے، چلیں۔